रोमी कोंकणीक देवनागरी भाशेन समान दर्जो मेळचो म्हणून ग्लोबल कोंकणी फोरमान मंत्री आलेक्स सिक्वेराक निवेदन पत्र दिले। आमची लढाय देवनागरी विरोधात ना, रोमी कोंकणीक लेगीत देवनागरी कोंकणी भाशेन समान दर्जो मेळपाक जाय अशी मागणी ग्लोबल कोंकणी फोरमान केली। मंत्री आलेक्स सिक्वेरान तांचे म्हणणे आयकून घेवन हो मुद्दो 1987 सालात सुटावो जाल्ल्याचे सांगले। मात तरी हांव तुमच्या भावनांचो मान दवरून हे निवेदन मुख्यमंत्र्या मेरेन पावयता अशें उतर मंत्री आलेक्स सिक्वेरान ग्लोबल कोंकणी फोरमाक दिले। So there is an act where official language act is almost like a communal act. So एकूच कम्युनिटीचे सेवाभूत देवनागरी is used by certain community आणि आमची कम्युनिटी हा दिसायली भायर पडल्या। आता आम्ही म्हणून तुम्ही इट इज नॉट अ फाईट अगेन्स्ट देवनागरी, वी आर नॉट अगेन्स्ट देवनागरी, वी आर नॉट अगेन्स्ट मराठी, त्यांचे तरी सांभाळून घेतलेले हा ऑलरेडी। सी दिस इज द ऑफिशियल लँग्वेज ऍक्ट, त्यांचे ऑलरेडी सांभाळून घेतलेले हा। Clause C says कोंकणी लँग्वेज means कोंकणी लँग्वेज इन देवनागरी स्क्रिप्ट ओनली। सो देवनागरीचो सारको हिंगा स्टेटस मानून घेतलो जाता। हिंगा क्लॉज 3 and हा It is my opinion. You are free to differ. You are free to differ. I am not trying to impose my opinion. Push it down your throat. No. I've heard you. I've taken your letter. I assure you that I will convey your sentiment of the chief minister. गौरांग प्रभू मळकर्णेकरा सहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।